आदरणीय संत समाज, भरत जी कहने लगे कि, भगवान राम कहने लगे कि भरत, तुमने हमें आधार मांगा था। भरत, ते मोर से आधार के याचना कर रहे कि भरत मुदित अवलंब लहे ते, अस सुख जस सिया राम रहे ते। ते मोला आधार मांगे रहे, बिनु आधार मन तोष न सके। भगवान राम कहने लगे कि भरत, तुमने हमें आधार मांगा था, लेकिन हमने आपके सर पे भार डाल दिया। भरत कथे, भैया, भार ल उठाए बर भी आधार के जरूरत पड़थे, भार ल उठाए बर भी आधार के जरूरत पड़थे। अयोध्या के भार अगर 14 वर्ष तक मोर सर पे रही, तो वो अयोध्या के भार ला, तोर चरण पादुका ला आधार बना करके अयोध्या के भार ला मैं 14 वर्ष तक उठा सकथंव, 14 वर्ष तक उठा सकथंव। ओकरे कारण बाबा तुलसीदास जी किहिस, प्रभु कर कृपा पावरी दीन। भगवान राम लक्ष्मण ल कहिस, लक्ष्मण, हाँ भैया, जा, कुटिया से, आश्रम से मोर चरण पादुका लान करके भरत ला दे दे। लक्ष्मण जी गिस और जा करके प्रणाम करके चरण पादुका ला लाइस और भरत जी ला दिस। ए ले भैया, भरत जी ओला स्वीकार करिस और स्वीकार करे के बाद में ओला जमीन में रख दिस और जमीन में रखे के बाद में भरत जी हाथ जोड़ के किहिस भगवान ला, भैया, एक बार तोर चरण रज एमे झर्रा दे। भगवान अपन एक बार वो चरण पादुका ला पहिनिस और पहिने के बाद में भरत अपन सर पे रखिस, भरत अपन सर पे रखिस और सर पे रखे के बाद में भरत वापस जात हे। कई झन ल पूछिस कि भरत, भगवान राम कथे कि भरत, ये चरण पादुका ला लेगत हों करके मत सोचबे, बल्कि ये सोचबे कि चरण पादुका के रूप में मैं स्वयं तोर साथ जात हों। भरत कथे, भैया, चरण पादुका के रूप में ते स्वयं मोर साथ जात हों कथस, त एक काम कर ना भैया, ये रूप में ते मोर साथ चल, अउ चरण पादुका के रूप में 14 वर्ष तक इही ल बनवास भेज देना, इही ल जंगल में रहन दे। भगवान किहिस कि भरत भैया, जेती ते जात हस तेती चरण पादुका में भी मोला देख ले, ये भरत के दृष्टि ही हो सकथे। भरत सरिस कोई राम सनेही, जग जब राम राम जब जब। चरण पादुका में भी जो मोर दर्शन कर सकथे, सो अनन्य जाके अस मति न टरई हनुमंत, मैं सेवक सचराचर रूप स्वामी। जे भक्त के अंदर अनन्य भक्ति रथे, वो सब में भगवान के दर्शन करथे। चरण पादुका में भी मोर दर्शन कर ले, ये तोर बस के बात हे। अउ मैं जेती जात हों, ते ये रूप में घलुक कोई मोला भगवान स्वीकार नहीं करे। एकरे कारण भाई जा, भरत ला कई झन किहिन कि भरत चरण पादुका ला काबर मांगे? त चरण पादुका के मतलब आप समझथो, खड़ाऊ में बीच में खूंटी लगे रथे, खड़ाऊ में बीच में खूंटी, अउ वो खूंटी ला खड़ाऊ पहिनने वाला मन अंगठा अउ अंगठा के बाद वाला अंगरी में ऐसे ऐसे करके रखे रथे। भरत जी किहिस, संबलपुर वाला भैया हो, वो अंगठा कोन हे? बोले, मोर राम जी हे। अंगठा ला राम जी समझत हे, अउ वो अंगठी ला, ओला सीता मैया समझत हे। अंगठा ह राम जी होगे, अंगठी ह सीता मैया होगे, अंगठा राम जी होगे, अंगठी सीता मैया होगे, तो वो खूंटी कोन हे? भरत जी कथे, वो खूंटी मैं हरों, जो 14 साल तक राम और सीता रूपी अंगठा अउ अंगठी के बदौलत मैं पकड़ा के रहे, नहीं तो मोर 14 वर्ष के जीवन अइसने बीत जही। ये सुंदर से भाव किहिन, अउ पीली बत्ती के संकेत, एक अंतिम भजन, और ये भजन के साथ में आप सबसे विदाई।